जोरो हमर आप। सफारी के। सफारी के। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है मोर यूट्यूब चैनल मनी यादव सीजी ब्लॉग में। तो हमर गाड़ी तैयार हो गए खड़े सामने में, और एती देखा तो बहिनी और भांची मन ला, ये मन भी तैयार हो गए जाए बर। तो यही गाड़ी में जाबो। ये लफास आवत, लफास। यूट्यूब बनावत हे। लफास, हाँ। ये गाड़ी तैयार होवत हे, जेमा पूरा सियान मन बैठत हे, वो गाड़ी में पूरा लइका पिचका मन हमा के जाबो। वो तो देख, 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 वो चाची चला, चाची। हमन ला देखत हो संगवारी हो, कैसन कोचकी ले बैठे न, एटवाल देखत हो साले खबरा ला, काय खाते ला। ए नोनी ल देख मोर का बैठे हे। और ये देख चाऊ माऊ मन, और पीछे में दीदी बैठे, दीपा बैठे हे। यूट्यूब में सब्सक्राइबर बढ़ जीते। और चाऊ माऊ के मम्मी बैठे, एटवाल देखत हो। तो हमन पहुंच गेन सगा घर, अउ देखत हव पूरा सियान मन एती बैठे हे, अउ नाश्ता पानी चलत हे एकर मन के, अउ लइका पिचका मन दूसरा रूम में बैठे हे, एती पूरा सियान मन हरे। हमर भौजी काय करत हे, मैं दिखलात हव। हाँ, तो जलेबी खावत हे। अरे दे बुआ भी आए हवय। अरे दे हमर बड़े दीदी हा। तुमन सब काय करे ला हो? सगाई मा हन। हमन सगाई मा हन अपन। अउ ज्योति खवई में बिजी हे संगवारी हो। दो हमर सबसे बड़े दीदी लास्ट में बैठे ते हा। हमर देवरानी खवई में बिजी हे। ए दे भांचा, ए दे छोटे साहब हा। त कैसे लागत गा भौजी घर आके, नवा भौजी घर आके? निखिल के हाथ ह नहीं रुकत संगवारी हो, एकदम खाए ऊपर खाते जात हवय। संगवारी हो, निखिल तो लइका हे, कुछ की रहते। चलो दीक्षा से बात करथन। दीक्षा, काय खात हस ओ? त देखो, हमन पूरा अतना झन आए हन सगाई में, मतलब लइका पिचका अउ हमन ला करके पूरा अतना झन आए हन हमन हा, महिला मन हा, अउ बाकी मन हा ओती हवय, हमन हा रूम में हवन संगवारी हो। त वीडियो में बने रहू अउ देखो का का होथे। अरे हो, एला किथे भुक्खड़ आदमी, एला ना घर में खाए नहीं मिला, ओखर वजह से यहाँ खाए बर आए। अउ तीसरा नाश्ता हरे एकर। अउ जो बनावत ना भुखर्रीन। ते कुछु के लिए मैं खाए नहीं हो संगवारी हो, यही बहुत खावत हवय। देखो कैसे खाथे, देखो। साथ आप चाय पी बैठे हो। ए, देखा दिस नहीं। चलो संगवारी हो, एकर खवाई पिए तभी बिजी रही, जब तक सगाई नहीं होई तब तक ये खाते रही। अरे दे खड़े हे देव हा अउ संजू हा, मन बातचीत करत हे। चलो संगवारी हो, मैं आप मन ला घर दिखा। हाँ, ये दे तीनों बहिनी के खेलई चलत हवय। अउ नोनी मन के माँ सोच में पड़ गे कि मारा मत सिका हा कि के। ये दे। एकर माँ सब बोल खात रहे, तेकर सेती बिचारी हा, ए दोनों ल खावा संगवारी हो, देखो ए दे। ए दे दोनों बहिनी खेलई चलत हवय। अउ दो हमारा थे मेचकी हा, मोर बेटी ला। हाँ, पटक के मारो, पटक के मारो संगवारी वाला। ओहा बीच बीच में बहुत मजाक करथे संगवारी, ओकर बात ला इग्नोर करहू, अउ कोई धर के मत रखो। हमर देवर भाभी के अइसने चलत रहिथे। त चलो संगवारी हो, कॉमेडी वीडियो अइसने देखत रहा, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दे कर। अरे, लेट से आए हो, एकर मन के खवई पियई अभी चलत हवय। अउ ए दे दूल्हा राजा ल देखो, ए मन बहुत ओती देख दुखा के आए संगवारी, पूरा घूम घुमा के आगे देख सकत हव। ए भोला भाला सकल ऊपर मत जाहू, ए मन बहुत नौटंकी हवय। ए दे, यहू हवय एक झन। अउ ए दे सिधवा बिचारा हमर भाई एक झन। तो छत के ऊपर सब्बो झन आ गे हे ना, वो देखा था पंडित जी आ गे हे, अउ हमर बाबूजी मन बैठ गे, चाचा मन, अउ ओकर समधी मन भी बैठ गे। अभी पूजा होने वाला है, अउ ये हमर साथ में गे हे जो वो मन बैठे हे पीछे में, अउ बाकी मन भी हे, दूसरा कोती बैठे हे। तो ये पंडित जी अपन पूजा स्टार्ट करने वाला है। हरि ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः। स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। संगवारी हो, देखत हव, समधी भेंट बर खड़ा होवत हे। अब एमन पूरा अपन समधी समधी भेंट होही, अउ एमन सब्बो झन मन नीचे में बैठे हे, बाकी मन समधी मन उठ के अपन अभी समधी भेंट करने वाले हे। तो देखा फिर कैसे समधी भेंट होही। अउ ये मन ला देखा, चाऊ मन अउ ओकर मम्मी मन एती बैठे हे। देखबे, देखबे, देखबे। समधी भेंट शुरू हो गे संगवारी हो। देखा तो हमर छत्तीसगढ़ में कैसे समधी भेंट होथे सगाई शादी में, अउ सब अपन समधी मन ला धर के आवत हे। मोर बेटी ल देखा, अपन दादा करा कैसे मस्ती करत तेला। वहाँ देख तो बेटी ला, काका करा जाके बैठ गे, वहाँ दे, वहाँ दे, वहाँ काय काय करत हे। पंडित जी जगह पास में भी बैठ गे। अउ काला काला देखत हे, बहुत मस्ती करत हे। नानचक हे, ठेमनी हे। तो संगवारी हो, सगाई के रस्म शुरू हो गे। आप मन बने रहो वीडियो में, देखो सगाई के रस्म। पंडित जी। हरि ओम। राधा कृष्ण जी की जय। महेश। फोन ना बेटा, फोन ना रे। फोन ना रे, मोरे बेटे रे, बेटे रे, फोन ना रे। बिहा के ले जाना राजा, बन जा मोर संवरिया, सुख मा जिनगी बिताबो ए गा मोर जहुरिया। तोहिच ला मोर दुल्हन बनाहूँ, बनाहूँ, दिल्ली बॉम्बे हनीमून। रामचंद्र की जय। तो संगवारी हो, सगाई के रस्म पूरा हो गे, अउ आप मन देखत हो स्क्रीन में, यही मन हरे लड़का लड़की, जेकर मन के सगाई होइस हे। भाई के नाम हे रिक्सुदन, अउ लड़की के नाम हे देवकी यादव, अउ ये बाकी मन भी देखे बर आए हे, आजू बाजू में देखत हव। तो आप मन भी बधाई दुहू कमेंट के माध्यम से संगवारी हो। का हो गया था? सुधा ने तिल देखबे। कारी कजरिया जैसे जहुरिया, आँखी मा तोला सजाहूँ रे, सुरता के तोरे गजरा बना के, खोपा ला मोर महकाहूँ रे, गोरी बहां मा। हरे कृष्ण भगवान की जय। हल्का से। दिलीप। ए दिलीप। तो अभी लड़का लड़की मन ला महाराज जी बोलत हे कि अपन से बड़े अउ जो बुजुर्ग बैठे सब ला प्रणाम करना हे, वो अपन आशीर्वाद प्राप्त करना हे। तो वीडियो में बने रहू संगवारी हो, देखत रहू। अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ कमेंट करे बर तो बिल्कुल मत भुलाहू, कारण कि सगाई के वीडियो अउ हमर छत्तीसगढ़ में कितना सगाई होथे देखत हो। ये तो हमर घर के, लेकिन आप मन के परिवार, आप मन के घर में भी अगर होत होही तो आप मन भी कमेंट करहू। वर पक्ष के जितने भी आए हुए हैं फलदान के लिए, वे सभी आकर कन्या को आशीर्वाद प्रदान करेंगे। तो संगवारी हो, सगाई हो गे, अउ अभी देखत हव, ये समधी मन बैठे हे अपन अपन, अउ एती पूजा पाठ अभी महाराज जी करते हे, अउ एती हमर साथ में आते मन खड़े बैठे हे एती, अउ ये मन देखा, दूल्हा अउ दूल्हा भाई मन एती खड़े हे, एती भाई मन, एती भाई हे। अउ एती महिला मन बैठे हे अउ लड़की मन पूरा बैठे हे ओती। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू। वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। मैं कुछ नहीं, 50,000 भर दे दे बस। ठीक है, चल ठीक है। फोन कर देता हूँ। पूरा दाल चावल। चलत हवय। अउ मोर संगवारी हो, राम राम, जय जोहार। वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू।